जय जोहार संगवारी हो। कथें कि हर ब्यूटीफुल चीज के दर्द खूबसूरत होथे। अउ ए हरे प्याज, आप मन ला प्याज के दो टुकड़ा कर लेना है और आप मन ला एमे तीन चार ठक आंसू मिल ही जाही। लेकिन आज आप मन ला यही प्याज से एकदम मसालेदार चटनी बनाए बर सिखाबो, जेला तुमन अगर एक बार खाहो त अपन आँख के आंसू ला भी भूल जाहो। तो चलो जल्दी से बनाथन ओ चटनी ला। त संगवारी हो, सबसे पहले प्याज के चुनाव कर अउ ध्यान रखो, तुमन ला छोटे वाला प्याज नहीं लेना है, बड़े वाला लेना है, ताकि अचार में स्वाद के कमी मत रहे। जैसे ही प्याज ला हाथ में लेहो, आंख में थोड़ा पानी आ सकथे, लेकिन तुमन ला घबराना नहीं है, काबर कि ये वो प्यार के नशा है, जे ये स्पेशल अचार ला खाए के बाद आथे। प्याज ला ऐसे काटना है, जैसे कोई दिल ला चानी चानी कर देथे। चानी चानी प्याज ला अलग करना है और हर चानी चानी में तीखा खुशबू उठी, कि आज कुछ खास बनने वाला है। अब बारी है लहसुन के। लहसुन के छिलका ला निकालते समय थोड़ा प्यार दिखाना है और फिर हल्का जोर देके ओला कुचल देना है, जैसे एमे कोई स्पेशल मसाला के राज छिपे है। लहसुन डालना है कि नहीं, ये तुम्हार मर्जी है। जेमन थोड़ा बचाए के सोच ले हो, ओमन तुमन ला मना ही डारही। अब बारी है असली जादू, तेल गर्म करे के। एक बड़े से चम्मच लेना है और ओमे तेल ला गर्म करना है। जैसे ही तेल गर्म होही, तेल से हल्का धुआं उठे बर चालू हो जाही, तो समझ जाओ कि मसाला ला बुलात हे। तेल में तुमन ह डालो नमक, जीरा, हल्दी, लाल मिर्च और धनिया पाउडर। मसाला के तरफ जैसे ही तेल में घुली, किचन की दीवार भी महक उठी। आस पड़ोस के मन कहे लागही कि आज का बनत हे। मसाला ला एकदम धीरे धीरे प्यार से भूनना है, कोई जल्दी नहीं करना है, नहीं तो मसाला बैठ भी सकता। जब मसाला के रंग एकदम सुनहरा दिखी और खुशबू महकी, तब एला निकाल के प्याज के टुकड़ा में मिला देना है और ऐसे मिलाना है कि प्याज भी तुमन ला thank you बोले। अब आप मन के प्याज के अचार तैयार हो गए। आप मन एला रोटी या भात साथ खा सको और टेस्ट तो ऐसे है कि बता नहीं सको। अगर आप मन एला खाहो तभी जानो। तो संगवारी हो, कमेंट बॉक्स में बताए बर झन भुलाहो कि कोन कोन ये अचार ला बना के खाहू।